हेलो फ्रेंड, तो यहाँ आप मन देख सकथो, हमन जाथन बैजी लोलेसरा बेमेतरा के पास, अउ वहाँ हवय भव्य मेला साहेब के, कबीरपंथी जिखर मन के यहाँ पे मेला हवय संगवारी, तो हमन वहीं जाथन, तो आप मन बने रहू। यहाँ देखो, हमन बस पहुँच ही गेन लगभग। यहाँ देख सकथो, पूरा रोड में भीड़ लगे हुए हे, बहुत ज्यादा यहाँ पे देख सकथो आप मन। हेलो, जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family vlog में। संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन आए हुए हन बैजी लोलेसरा, जहाँ पे साहेब के प्रवचन होवत हवय, सत्संग समागम यहाँ पे लगे हुए हे और मस्त भव्य यहाँ पे कार्यक्रम, मेला वगैरह के आयोजन है संगवारी हो। तो आप मन ला लेके आए हन, आज आप मन ला पूरा मेला के दर्शन कराबो। तो आप मन देख सकते हो, ए साइड पूरा बहुत ही ज्यादा भीड़ बने हुए हे, बहुत ज्यादा भीड़ बने, ज्यादा मात्रा में यहाँ पे लोग आए हुए हैं संगवारी हो प्रवचन सुने बर और मेला के लुत्फ उठाए बर। तो देख सकते हो पूरा परिवार के साथ, तो हम भी मन आए हन संगवारी हो अपन पूरा परिवार के साथ। यहाँ देख सकते हो, ये देखो मोर मम्मी, यहाँ देख सकते हो, ये जो है मम्मी ये दे, और यहाँ पे भाभी, तो सब जन एक साथ आए हुए हैं। और आप मन ला पूरा मेला के दर्शन कराबो संगवारी हो, मस्त घुमाबो, तो बने रहू आप मन। तो हमार फैमिली मेंबर मन सब पार्किंग से आ गे हे गाड़ी रख के। अब हमन चलथन अभी मेला के तरफ। यहाँ देखो, ये देखो हमार घर के लइका मन, डुल्लू भाई, ये दे हमार, यहाँ देखो छोटे वाले गुड़िया, मोर भाई। और यहाँ से देख सकते हो आप मन, बाहर में पूरा रोड में लगे हुए हे पूरा दुकान संगवारी हो अनेक प्रकार के। यहाँ देख सकते हो बहुत ही ज्यादा भीड़ है, भारी मात्रा में यहाँ पे भीड़ बने हुए हैं। तो आप मन देख सकते हो यहाँ, आप मन देख सकते हो बहुत ही ज्यादा भीड़ बने हुए हैं। पूरा रोड के राइट साइड में आप मन देख सकते हो पूरा लगे हुए हैं कपड़ा के दुकान। यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही सुंदर प्यारा नजारा हवे। यहाँ देखो, और यहाँ पे देख सकते हो हमारे फैमिली मेंबर मन आगे आगे जात हुए और भारी भीड़ लगे हुए हैं यहाँ मेला के आनंद ले बर। बहुत दूर दूर से लोग आए हुए हैं, तो आप मन देख सकते हो यहाँ पे। तो चलो आगे चलो, बहुत ही ज्यादा यहाँ भीड़ है। आप मन देख सकते हो अनेक प्रकार के खाऊ खजेना सब दुकान यहाँ पे देख सकते हो संगवारी हो आप मन। यहाँ देखो बहुत ही ज्यादा धूप में बेचारा मन दूर दूर से आए हुए हैं मेला में अपन अपन दुकान लेके। और यहाँ बहुत ही दूर दूर से लोग आथे जो साहेब के भक्त है, कबीरपंथी, यहाँ पे पूरा आथे संगवारी हो मेला के आनंद ले बर। और यहाँ देखो मेन गेट ये तरफ है पंडाल के, जहाँ पे प्रवचन ही हवे। तो हमन चलबो अभी आगे की तरफ। यहाँ देखो छोटे से बच्चा बांसुरी वाला, ये देखो। संगवारी हो, हमन चलथन अभी अंदर के तरफ पंडाल के ओर, जहाँ पे प्रवचन कार्यक्रम हवे अंदर में साहेब के। तो यहाँ देखो। और साथ ही सुनेंगे श्री सदगुरु कबीर। बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ पे। हमारे पांचवें वंश प्रतापाचार्य हजूर केवल राम साहब समाधि मंदिर, केवल धाम हमदा, जिला दुर्ग, छत्तीसगढ़ में आयोजित है। दिनांक 30 एवं 31 जनवरी 2000। तो यहाँ देखो बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो, अंदर में आप मन देख सकते हो पूरा मनखे ही मनखे दिखत हवय, एकदम खम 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 होथे। यहाँ पे देख सकते हो, ये दे। तो संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ हवय यहाँ पे और बहुत ही ज्यादा धूप भी है संगवारी हो। तो आप मन देख सकते हो, दूर दूर तक पूरा आदमी ही आदमी नजर आत होही, मनखे मन यहाँ देख सकते हो आप मन। और यहाँ पे भोजन भंडारा के भी व्यवस्था है, तो यहाँ पे देख सकते हो पूरा भोजन लेके जात हुए। यहाँ देख सकते हो आप मन, सब्जी, दाल, यहाँ देखो, और चलथन अभी यहाँ पे पूरा साफ सफाई के व्यवस्था, सब झन सेवा करते हुए यहाँ पे देख सकते हो संगवारी हो आप मन ह। यहाँ देखो संगवारी हो, नारियल वगैरह लेवा चुके हे हमर घर के मन के, ओदे अउ मन ए तरफ हवय। तो चलथन अभी हमन ह ए तरफ आगे नारियल चढ़ाए बर। यहाँ जाना है अभी नारियल चढ़ाए बर। और तो हमन ला जाना है अभी यहीं अंदर नारियल चढ़ाए बर। यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही ज्यादा भीड़ बने हुई है यहाँ भी। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, बहुत ही ज्यादा भीड़ बने हुए, भक्तजन यहाँ पे पहुंचे हुए हैं। यहाँ देखो नारियल, फूल नारियल, यहाँ पे देख सकते हो आप मन। ए लक्ष्मी, अउ देखबे थैला ल, हमन नारियल चढ़ा लन। यहाँ पे देख सकते हो। आप मन देख सकते हो, बहुत ही ज्यादा भीड़ हवय यहाँ पे, नारियल चढ़ात हवय। यहाँ पे देख सकते हो आप मन, भक्तजन सब आए हुए हैं। यहाँ देख सकते हो, बहुत ही ज्यादा धूप भी है। और यहाँ देखो, आप मन देख सकते हो, हमन तो नारियल चढ़ा चुके हैं, अब निकलत हन हमन यहाँ से बाहर और आप मन ला लेगथन पंडाल के तरफ। यहाँ पे भी पंडाल वगैरह सब बने हुए हैं, साहेब के पूरा तस्वीर लगे हुए हैं। तो चलो आप मन ला दर्शन कराथन वो तरफ ले जाके। यहाँ देखो बहुत ही ज्यादा भीड़ है संगवारी हो, भीड़ भी बहुत ही ज्यादा बने हुए हैं यहाँ पे, देख सकते हो आप मन। आप मन देख सकते हो संगवारी हो, साहेब के दर्शन करे बर लाइन लगे हुए हैं अंदर जाए बर। यहाँ पे देख सकते हो आप मन, पूरा भक्तजन यहाँ पे देख सकते हो, लाइन लगे हुए हैं अंदर जाए बर। यहाँ पे देखो, आप मन देख सकते हो, पूरा चौका स्थल तैयार होवत हवय। यहाँ पे पूरा चौका होही संगवारी हो। यहाँ पे देख सकते हो, पूरा थाल वगैरह पूरा लग चुके हैं और एक तरफ अभी लगाते हैं। आप मन देख सकते हो, बहुत ही दूर दूर से यहाँ पे लोग आए हुए हैं मेला में और यहाँ पे सब चौका आरती रखे हुए हैं। यहाँ पे देख सकते हो, ये दे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो पंडाल में कितना ज्यादा भीड़ बने हुए हैं। यहाँ पे देखो, बहुत ही ज्यादा मात्रा में यहाँ पे कबीरपंथी शामिल हुए हैं। वह लोलेसरा बैजी, जहाँ पे साहेब के मेला लगे हुए हैं। यहाँ पे देख सकते हो आप मन, खूब ज्यादा भीड़ है संगवारी हो। देख सकते हो आप मन, मनखे ही मनखे दिखाई देत होही आप मन ला। चारों तरफ आप मन देख सकते हो पूरा। आप यहाँ इतना बैठने की दया करेंगे, ताकि आपके पीछे जो सज्जन है, उनको देख सकते हो संगवारी हो, आमिन माता के दर्शन करे बर पूरा भक्तजन लाइन लगे हुए हैं। यहाँ पे देख सकते हो आप मन। तो यहाँ पे देखो संगवारी हो, आमिन माता के दर्शन करे बर भक्तजन लाइन लगाए हुए हैं। यहाँ देख सकते हो आप मन। संगवारी हो, आप मन देख सकते हो, हम एदे मेरन आ चुके हैं। तो यहाँ देख सकते हो आप मन, बहुत ही ज्यादा भीड़ हवय। निवेदन है कि आरती बनाने का कार्य चल रहा है, उसमें भी आरती बनाने में आप सहयोग प्रदान करेंगे। तो ध्यान देंगे, मेरी माताओं से निवेदन है कि अब आरती को आधुनिक संदर्भ में और प्रासंगिक बनाते हुए इसका लक्ष्य है ऐसे चरित्रवान लोगों को तैयार करना जो मानवता एवं सभी जीवों की निस्वार्थ सेवा के लिए पूर्णतः समर्पित हो सके। कबीर धर्मदास वंशावली मिशन का मोटो है जीव दया और आत्म पूजा। जीव दया और आत्म पूजा, इनसे आप एक ऐसा शब्द तो आप मन देख सकते हो संगवारी हो, बहुत ज्यादा यहाँ पे कबीर पंथी पहुंचे हुए हैं, भारी मात्रा में भीड़ हवय। आप मन देख सकते हो, पंडाल देख के अनुमान लगा ही सकते हो कितना यहाँ पे लोग भीड़ बनाए हुए हैं। आप मन देख सकते हो, ये दे। ओ मेरन हे। संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन पंडाल से निकल चुके हैं, हमन जात हन अभी जहाँ पे भोजन भंडारा लगे हुए हैं। तो आप मन देख सकते हो संगवारी हो, जहाँ भी कभी कहीं भी साहेब के जहाँ मेला लगथे तो वहाँ भोजन भंडारा भी लगथे संगवारी हो। तो हमन जात हन अभी भोजन भंडारा की तरफ, तो आप मन ला भी लेके चलथन, बने रहू आप मन हमर वीडियो में। देख सकते हो, अही तरफ हवय भोजन भंडारा। यहाँ देखो, पूरा यहाँ से वहाँ बहुत दूर दूर तक पूरा दिखत हे संगवारी हो आदमी मन। ये सब भोजन भंडारा है, तो आप मन ला लेके चलथन अभी आगे की तरफ भोजन भंडारा में। और यहाँ देखो कितना भीड़ है, ये तरफ हवय पंडाल, यहाँ देख सकते हो ये दे। तो यहाँ देखो संगवारी हो, कितना ज्यादा भीड़ हवे। ये हरे भोजन भंडारा, जहाँ पे अभी हमन आ चुके हैं। और यहाँ देखो पूरा भक्तजन यहाँ पे बैठे हुए हैं और यहीं से हमन ला भोजन प्राप्त मिलही, प्रसाद। तो यहाँ देख सकते हो बहुत ज्यादा भीड़ बने हुए हैं। यहाँ देख सकते हो, तो यहाँ देख सकते हो सब भोजन लेके आ चुके हवे। यहाँ पे देख सकते हो, और यहाँ देखो बैठ के भक्तजन खात हवे। बहुत ज्यादा धूप भी है और इतना ज्यादा जनसंख्या के कारण यहाँ पे बहुत ज्यादा भीड़ लगे हुए हैं। आप मन देख सकते हो ये दे, और पूरा ये भोजन भंडारा है संगवारी हो, यहीं पे लगे हुए हैं। यहाँ देख सकते हो। तो संगवारी हो, कैसे लाइन लगे हे। यहाँ देखो मम्मी मन ला, ओ मन भी लाइन लगे हवय, लइका मन भी, हमर घर के मन सब झने दे। तो यहाँ देखो, और यहाँ देख सकते हो, यहीं से भोजन प्राप्त होही हमन ला। अभी हमन यहीं से प्रसाद लेबो संगवारी हो। देख सकते हो पूरा भीड़ लगे हुए है, एकदम ज्यादा भीड़ बने हुए है। यहाँ पे देख सकते हो ये दे। तो यहाँ देख सकते हो, हमन पहुँच चुके हैं भोजन के पास। यहाँ पे देख सकते हो, अभी हमन ला भी भोजन मिलने वाला है। अउ देख सकथो, भारी संख्या में यहाँ भीड़ हवय। साहेब, तो यहाँ देखो, भैया मन पूरा भोजन प्रसाद बांटत हवय। यहाँ पे देखो, ये दे। बस, बस। यहाँ देख सकथो, पूरा दाल, चावल, सब्जी, चटनी, बूंदी, यहाँ पे देख सकथो आप मन। और यहाँ देखो पूड़ी, और ये देखो दीदी मन सब प्रसाद बांटत हवय, यहाँ देख सकथो। अब एती जाना हे का? तो हमन ला मिल चुके हे, हमन ये दे अब निकलत हन संगवारी हो यहाँ से। आगे जाके फिर खाने वाला हन, हमू मन प्रसाद लेने वाला हन। तो आप मन देख सकथो, हमन ला मिल चुके हे और यहाँ देखो बहुत ज्यादा भीड़ हवय। तो यहाँ देखो मम्मी मन ले चुके प्रसाद, ये दे देख सकथो, हमार घर के सब झन ले डले हे। अउ हमन जात हन अभी ये तरफ जाबो आगे की तरफ। हाँ। तो यहाँ देखो इतना ज्यादा भीड़ के कारण खाए बर मरे दे धरे धरे घूमत हन संगवारी हो, जगह नहीं है बैठे बर, बहुत ज्यादा भीड़ हवय। यहाँ पे देखो सब धूप में बैठे, जैसे पाते तैसे। और ये देखो मम्मी फिर जात हे आगे तरफ, हमू मन जाबो वही तरफ। यहाँ देखो ये दे। ये देखो, हमार घर के मन एमे बैठे हवय। यहाँ प्रसाद लेके आ चुके हैं, भोजन। अभी हमू मन प्रसाद लेने वाला हन। यहाँ पे देखो, अब बहुत ज्यादा भीड़ बने हुए, बैठे बर जगह नहीं है। आप मन देख सकते हो, ये दे। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, मोर मम्मी मन ये दे आवत हवय, मोर घर के मन। यहाँ पे देख सकते हो आप मन, ये दे मोर बहन, ओकर लइका, ये देखो हमार घर के डुल्लू बाबू। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन तो भोजन भंडारा से आ चुके हैं, फिर जाथन पंडाल की तरफ, जहाँ पे प्रवचन वगैरह के कार्यक्रम रखे गए हुए हैं। यहाँ पे देख सकते हो, ये दे, बिगुल वगैरह चालू हो चुके हैं। अरे, बहुत ज्यादा भीड़ है एकदम। बहुत शीघ्र आज के संत समागम समारोह के चतुर्थ दिवस सात्विक चौकारती का कार्यक्रम शीघ्र ही संपन्न होगा। आप सभी को सादर सूचना, कृपया ध्यान देंगे। जो भी सज्जन अभी तक टोकन प्राप्त नहीं कर पाए हैं, उनसे मेरा निवेदन है कि आप अति शीघ्र अपने रसीद को लेकर तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन निकलत हन अब पंडाल से बाहर के तरफ। अब आप मन ला लेके चलते हैं आगे, अउ मेला जो लगे वो तरफ आप मन ला एक नजर दिखाने वाला है संगवारी हो आप मन ला। और यहाँ देखो, पंडाल के अंदर बहुत ही ज्यादा भीड़ बने हुए हैं। साहेब। तो यहाँ देखो संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ हवय यहाँ, देख सकते हो बाहर में। ये देखिए, अभी हमन बाहर निकले हैं ये साइड से, जहाँ पे देखो पंडाल हवे। अब ये साइड से हमन जात हन बाहर के तरफ, आप मन ला लेके चलत हन बाहर, जहाँ पे मेला वगैरह लगे हुए हैं। और ये देखो, हमर घर के मन ये दे, पूरा झन यहाँ हवन ये दे एक साथ। तो यहाँ देखो आप मन, हमन जात हन अब गेट की तरफ बाहर, जो यहाँ से निकले के रास्ता है संगवारी हो। यहाँ पे देख सकते हो, ये दे गेट में दो गेट हवय, एक बाहर निकले के और एक अंदर आए के। तो आप मन देख सकते हो, अंदर भी आत हे लोगन और बाहर भी जात हे। यहाँ देख सकते हो आप मन ये दे। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये तरफ लगे हुए है मेला। यहाँ देखो कितना भीड़ हवय, और ये देखो यहाँ पे झूला वगैरह हवय। यहाँ देख सकते हो आप मन, बहुत ही ज्यादा भीड़ हवय, आप मन देख सकते हो ये तरफ। और हमन हमन निकल चुके हैं बाहर पंडाल से। यहाँ देखो, और आगे देखो, वहाँ पे झूला लगे हुए हैं। तो रात में बहुत ज्यादा चमकथे संगवारी हो, सजे हुए हैं बहुत ज्यादा। यहाँ देखो, और अभी हमन चलथन संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ के कारण ज्यादा टाइम तक एक जगह रुक नहीं पाथन, चलते रहना है। और यहाँ देखो मिक्सचर, पिंक खजूर, पेठा वगैरह यहाँ पे देख सकते हो आप मन एदे। और ये तरफ देखो पूरा कढ़ाई वगैरह हवय, यहाँ पे देख सकते हो एदे। पूरा दूर दूर से आए हुए हैं बेचैया मन यहाँ। यहाँ देखो मटर वगैरह। और आप मन देख सकते हो, बहुत ज्यादा भीड़ के कारण मोर घर वाले मन भगाइच करत हे और ऐसे लगत कि मैं ही मेला में भुला जाहूँ। तो अभी मैं अकेला हूँ फिलहाल। यहाँ देखो एदे, और भीड़ हवय एदे, मोर घर वाले मन ए तरफ आगे हवय यहाँ। तो चलो अभी चलथन अपन घर वाले के साथ में। यहाँ बहुत ज्यादा भीड़ हवय एकदम, ये देख सकते हो आप मन, भारी भीड़ बने हे रे दादा। एक पाव का 200 ग्राम वाला नहीं, तौल में नहीं। ये वाले डंडा रंग बिरंगी, यहाँ पे देखो एदे अम्मा जो है बेचत हे। यहाँ पे देखो आइसक्रीम वाले, फूल वगैरह है यहाँ। खूब ज्यादा भीड़ है संगवारी हो, यहाँ पे देख सकते हो मेला में आप मन, भारी भीड़ है यहाँ तो, पैर रखे के जगह नहीं है। यहाँ पे देख सकते हो बहुत ज्यादा भीड़ के कारण गाड़ी घोड़ा भी यही रोड में आना जाना है। पूरा चौक है संगवारी हो जहाँ पे भीड़ है बहुत ज्यादा। ये देख सकते हो आप मन। यहाँ देखो मीठा वगैरह के दुकान, होटल देख सकते हो, यहाँ पे खिलौना वगैरह है, बांसुरी वाला यहाँ पे देखो, एदे मटर। तो यहाँ देखो संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ लगे हवय, पूरा फल फूल मीठा वगैरह सब ये तरफ मिलत हे। यहाँ पे देख सकते हो एदे। संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमन ले चुके हैं यहाँ पे गमला जो है, एदे, यहाँ देख सकते हो घर में सजाए वाले गमला, और मस्त दिखत हे कलरफुल। संगवारी हो, आप मन यहाँ देख सकते हो, बहुत ज्यादा यहाँ पे देखो फूले फूल, यहाँ पे गमला वगैरह मिलत हवय। और हमन निकलत हन संगवारी हो यहाँ से अब बाहर घर जाए बर। तो संगवारी हो, आप मन ला ये मेला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। और लाइक शेयर सब्सक्राइब करे झन भूलिए संगवारी हो मोर चैनल ला। तो संगवारी हो, आज के लिए इतना ही रहिसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। बाय।